तनमन साफ़ यूट्यूब चैनल जा मोअज़्ज़िज़ नाज़रीन अस्सलाम वालेकुम। अवां ख़िदमत में अॼु जेका कहानी बादशाह जी ॻाल्हि पेश करे रहिया आहियूं उन जो नालो आहे शहज़ादो ताज मलूक। त अचो हलूं था कहाणी जे तरफ़। बादशाह त पाण ख़ुदा आहे, मगर हिन कूड़ीअ दुनिया जो हिकु बादशाह हो जंहिंखे औलाद थींदो ई कोन हो। राणीअ जो इलाज करायई, फीणा छंडा तंहिंखां धार, ॿियूं बि 2 शादियूं कयई, पर औलाद कोन थियसि। नैन राणियुनि जे मुहबत में बादशाह अहिड़ो त गुम थी वियो जे पंहिंजी अॻीअ ॾाॾे पोटीअ ज़ाल खे सफ़ा विसारे छॾियईं। राणीअ खे ॾुख त ॾाढो थियो, पर सब्र करे वेही रही ऐं ख़ुदा खे ॿाॾण लॻी। हमेशह हीले रिज़्क़ बहाने मौत ईंदो आहे। सो हिकु ॾींहुं बादशाह किथां लंघियो पिए त 2 माण्हुनि जे ॻाल्हाइण जो परला कन ते पियुसि। हिकिड़ो ॿिए खे चई रहियो हो त यार ॾिस त सही, बादशाह कहिड़ो अंधेरो कयो आहे जो वेचारी अॻीअ ॾाॾे पोटीअ ज़ाल खे विसारे धारियुनि खे खणी अखियुनि सां लातो अथसि। अॻिते कहिड़ो जवाबु ॾींदो? बादशाह ॻाल्हि ॿुधी दिलि में चवणु लॻो, बराबरि वेचारीअ बेगुनाह जो गुनाह सिर ते खयों अथमि। सो सिधो आयो महलात में ऐं उते अचे 2 राणियुनि खे चयईं त अॼु आउं कंहिं पासे वञा थो, मुंहिंजो इंतज़ारु न कजो। ईअं चई बादशाह अॻिए राणीअ जे महलात ॾांहुं हलियो वियो। बादशाह खे अंदरि ईंदो ॾिसी राणीअ खे ख़ुशीअ विचां अखियुनि में ॻोढ़ा अचे विया ऐं घणीअ सिक मां बादशाह खे भलीकार कयईं। राणीअ जी सिक जी सचाई ॾिसी बादशाह जी दिलि बि भॼी पई ऐं घणीअ हुब सां राणीअ सां दिलि जा हाल अहिवाल ओढ़ण लॻो ऐं राति उते गुज़ारियईं। सुबुह जो अचे दरबार में वेही रहियो। नैन राणियुनि खे कहिड़ी ख़बर त बादशाह केॾांहुं वियो, सो खेनि शक गुमान कोन जाॻियो। ख़ुदा जी कुदरत उन्हीअ राति ॾाॾे पोटीअ राणीअ खे उमेद थी वई। वक़्तु ई वेर कंहिं न तरसंदा आहिनि। पलकनि मां पहर, पहरनि मां ॾींहं ऐं ॾींहंनि मां महीना थी वक़्तु गुज़रंदो रहियो। आख़िर 10 महीननि बैदि बादशाह खे 14 जे चंड जहिड़ो पुटु ॼाओ, जंहिंजो नालो ताज मलूक रखियऊं। हर तरफ़ ख़ुशियूं थी वयूं। बादशाह बि ॾाढे धाम धूम सां ख़ैर ख़िरातूं करणु लॻो। नयूं राणियूं ख़बर ॿुधंदे ई साड़ खां सड़ी वयूं। बादशाह जो चाह बि हाणे अॻिए राणीअ ऐं पुटड़े ते थी वियो। सो हुननि 2 वटि घणो अचणु वञणु छॾे ॾिनई। तंहिं ते हेकारी हू हसद करणु लॻियूं ऐं वेर वठण लाइ बहाना ॻोल्हणु लॻियूं। होॾां शहज़ादो अॼु नंढो सुभाणे वॾो, आख़िर अचे जवान थियो। हिकु ॾींहुं कंहिं कम सां बादशाह केॾांहुं वञिणो हो। सो ज़रूरी घरू कमकार पुट खे सम्झाए वेंदो रहियो। पुठियां 2 राणियूं सलाह करणु लॻियूं त को अहिड़ो बहानो ठाहिजे जो बादशाह शहज़ादे खे माराए छॾे त आज़ार खां छुटी पऊं। घणीअ मथा कुट करण बैदि हिकिड़े राणीअ ॿिए खे चयो, मूंखे हिकु अटकल यादि आई आहे। ईअं जे कयोसीं त पोइ पक बादशाह खे कावड़ ईंदी ऐं पुट खे माराए छॾींदो। हाणे हीअं कजे जो जॾहिं बादशाह महलात में अचे तॾहिं पंहिंजे मुंहुं आहिस्ते आहिस्ते वेही पाण में ॻाल्हियूं कयूं। जॾहिं वेझो अचे तॾहिं माठ करे वेही रहूं। परे खां ॻाल्हियूं कंदे ऐं वेझो माठ में ॾिसी बादशाह खे ज़रूरु शक पवंदो ऐं ॻाल्हि ॿुधण लाइ ज़ोर भरींदो। पर पाण वेही नटाईंदियूंसीं। जॾहिं बादशाह कक थी कावड़ कंदो तॾहिं चवंदियूंसीं त शहज़ादो असां सां हथ दराज़ी कई आहे। पोइ ॾिस त लका कीअं न घणनि जा फ़ैसिला थियनि था। ॿिए राणीअ चयो त ॻाल्हि त वाह जी कई अथई, ईअं ज़रूरु कबो ऐं पोइ खटनि भाग। ॿिए ॾींहुं बादशाह मोटी आयो। तॾहिं अटकल मूजिबि ज़ारो ज़रा रोई बादशाह खे चयऊं, तव्हां ॿाहिरि विया हुआ तॾहिं अव्हां जो शहज़ादो हिकु राति अची असां सां हथोपारी करणु लॻो आहे। असांखे तमामु घणो तंग कयईं ऐं घटि में घटि पीउ जे लॼुनि जो ख़्यालु ऐं हया त करे हा। बादशाह ॻाल्हि ॿुधी बाहि थी वियो ऐं ॿाहिरि अचे नौकरनि खे हुकुम ॾिनई त शहज़ादे खे वठी कंहिं ऋण पट में वञी कोहो ऐं उनजूं 2 अखियूं कढी मूंखे अचे ॾेखारियो। हीउ कहर जहिड़ो हुकुम ॿुधी नौकर ॾकण लॻा, पर बादशाह अॻियां इनकार केरु करे। आख़िर हू शहज़ादे खे वठी अचे हिकिड़ीअ सुञ में निकिता। उते शहज़ादे खे झले कोहण लॻा। तॾहिं शहज़ादे वठी दाहूं कयूं ऐं नौकरनि खे चयईं त मूंखे छो था मारियो, मूं कहिड़ो गुनाह कयो आहे। नौकरनि जवाबु ॾिनुसि त असांखे बादशाह वटां
अहिड़ो हुकुम मिलियल आहे। ॿी असांखे का ख़बर कान्हे। शहज़ादे तॾहिं मिनथूं कंदे चयुनि त जेकॾहिं ईअं आहे त अमीं कंहिं हरण खे मारे उन जूं अखियूं कढी वञी बादशाह खे ॾियो। मुंहिंजी हयाती बि बची पवंदी ऐं बादशाह बि ख़ुशि थींदो। एतिरे में हिकु हरण उन गोड़ ते उते अचे निकितो ऐं शहज़ादे रड़नि जो सबबु पुछणु लॻो। नौकरनि खेसि सारी हक़ीक़त ॿुधाई। हीअ दर्दनाक ख़बर ॿुधी हरण खे शहज़ादे ते रहम अचे वियो ऐं नौकरनि खे चयाईं त मुंहिंजूं अखियूं बि शहज़ादे जहिड़ियूं आहिनि, तव्हां मुंहिंजूं अखियूं कढी वञो ऐं शहज़ादे खे छॾे ॾियो। नौकरनि खे बि क्यास पइजी वियो, सो हरण जूं अखियूं कढी बादशाह खे वञी ॾिनाऊं ऐं शहज़ादे खे उते छॾे ॾिनाऊं। शहज़ादो पोइ उते ई झंग में उन अंधे हरण जी ख़िदमत करणु वेही रहियो। ख़ुदा जी कुदरत सां हिकु ॾींहुं हरण जीअं सुम्ही उथियो तीअं उन जी नज़र वरी सालिम थी पई ऐं शहज़ादे खे चयाईं त तोखे शाबास हुजे जो आउं त हैवान हुउसि, पर तूं इंसान थी करे हिन झंग में रही मुंहिंजी ख़िदमत कई आहे। हाणे तोखे मोकल आहे, तूं भले कंहिं शहर में वञी माण्हुनि सां गॾु गुज़ारिज। मां त हैवान आहियां, सो हिते ई गुज़ारींदुसि। ख़ैरु शहज़ादो ताज मलूक बि हरण खे सॼो ॾिसी खांसि मोकिलाए उथी हलियो। भला बादशाही ॿार सो बि अकेलो झंग में वेतर मथां अचे सिजु लथो, सो हेकारी मुझी पियो। पर ॿियो को चारो न ॾिसी अॻिते हलंदो हलियो। कुझु पंधु करण खां पोइ परे खां खेसि हिकु शहरु ॾिसण में आयो। शहज़ादो धणीअ जा शुकराना करे उन शहर ॾांहुं तकिड़ो तकिड़ो हलणु लॻो। शहर में पहुचंदे ॾिठईं त हिकु घर में का पोढ़ी माई आहे जंहिंजो पिटको पियो पवे। घर में ॿियो केरु कोन्हे। शहज़ादे खे माईअ जी अहिड़ी हालत ॾिसी क्यास अचे वियो ऐं अंदरि वञी हुनखे चवणु लॻो, ए अम्मा ॾे ख़बर, तूं एतिरो छो थी रोईं? माईअ चयो, अबा तूं को मुसाफ़िर थो ॾिसजीं, तूं पंहिंजी वाट वठी हलियो वञ, मुंहिंजे सूरनि खे तूं छा कंदे? शहज़ादे चयो, तूं मूंखे पंहिंजो हाल अहिवाल ॿुधा, आउं तुंहिंजी हर का मदद कंदुसि। आख़िर लाचार थी पोढ़ीअ शहज़ादे खे चयो त हिन शहर में रोज़ानो राति जो राकास ईंदो आहे, जंहिंखे हिकु माण्हू वारे ते मिलंदो आहे। अॼु मुंहिंजे पुट जो वारो आहे। मुंहिंजो दीन दुनिया में हिकिड़ो ई उहो बचिड़ो आहे, तंहिं करे उन बचिड़े लाइ थी दाऊं करियां। चवां पई पंहिंजे क़िस्मत खे ॿियो कंहिंखे ॾोह ॾियां। शहज़ादे दिलि में ख़्यालु कयो त हिन वीचारी पोढ़ीअ जी वार ज़रूरु करणु घुरिजे। सो माईअ खे चयाईं त जीजल तूं को बि ग़म न कर, अॼु तुंहिंजे मदद लाइ ख़ुदा मूंखे मोकिलियो आहे। अॼु त तुंहिंजे बचिड़े जे पारां मां थो वञी सुर ॾियां, बाग़ी अॻिते खटनि तुंहिंजा बाग़। शहज़ादे खे हीअं चवंदो ॾिसी पोढ़ीअ जे पेट में साह पियो ऐं शहज़ादे खे दुआऊं करणु लॻी। बादशाह जो ऐलान हो त जेको बि उन राकास खे मारींदो तंहिंखे अधु बादशाही जो ऐं पंहिंजी न्याणी ॾींदुसि। शहज़ादो वक़्त ते राकास जे अचण वारे हंध ते आयो ऐं ॾिसे त हिकिड़ो ढॻो ॿधो बीठो आहे। सम्झाईं त इहो बि राकास लाइ हूंदो, सो माठ करे उते वेही रहियो। वेठे वेठे ख़्यालु कयईं त मरणो त ज़रूरु आहे, छो न मुक़ाबिलो करे मरिजे। इहो ख़्यालु करे भर वारे बादशाह जे बाग़ में लंघी वियो ऐं बाग़ाईअ खे तरार ऐं ढाल आणण लाइ चयईं। बाग़ाईअ हुनखे हिकु आलीशान तरार ऐं ढाल आणे ॾिनी। शहज़ादो आहे तरार ऐं ढाल खणी साॻी जाइ ते आयो ऐं ढॻे खे कुही उन जे ढूंगरीअ में लिकी वेही रहियो। थोरी देरि गुज़री त राकास बि मींहुं वाह कंदो अचे उते निकितो। शहज़ादो बि तरार संभाले चुस्त थी वेही रहियो। राकास ईंदे शर्त अचे ढॻे ते मारो कयो। शहज़ादे रखी रखी ओचितो ई ओचितो ठका जो तरार कयसि त राकास जी मुढी सरड़ाट करे वञी परे पई। पोइ धणीअ जा शुकराना करे शहज़ादो मोटी अचे मालीअ सां ख़बर चार कई। बाग़ाईअ खे बि मस पेट में साह पियो। पोइ शहज़ादो बि उते ई मालीअ वटि राति तरसी पियो। भला हिकु घणनि रातिनि जो उजाॻो, ॿियो पंध जी थकावट, सो शहज़ादे खे यकदमि निंड खणी वई ऐं माली बि सुम्ही रहियो। मालीअ खां सवाइ ॿिए कंहिंखे बि ख़बर कान हुई त राकास कंहिं मारियो। पिरे फुटीअ महिल हारी नारी ऐं कमी कारी कम ते थिए विया त ॾिसण त राकास सुम्हो पियो आहे। इनाम जी लालच ते को गाह जो ॾांटो रत में भरियो वञे,
को गुड़ जो रंबो खयो वञे त को कुहाड़ीअ खे रतु लाइ बादशाह ॾांहुं पियो वञे। दिलि में इहो ख़्यालु होनि त जे बादशाह धीउ न परिणाईंदो त बि इनाम सां त घरु भरे छॾींदो ऐं गाह पठे करण खां छुटी पवंदासीं। सो सभु को बादशाह खे अचे चवणु लॻो त साईं राकास मूं मारियो आहे, मूंखे इनाम ॾिनो वञे। बादशाह राकास जे मरण ते ॾाढो ख़ुशि थियो, पर मुंझी पियो त इनाम कंहिंखे ॾियां। वज़ीर खां पुछाईं त वज़ीर सलाह ॾे त इनाम कंहिंखे ॾियणु घुरिजे। वज़ीर चवणु लॻो बादशाह सलामत ॾांटनि रंभनि सां बि कॾहिं राकास मुआ आहिनि, बाक़ी कुहाड़ीअ वारे हमराह जी कुहाड़ी तिखी थी ॾिसिजे, राकास पक उन्हीअ मारियो आहे। तंहिं ते बादशाह चयो त जे राकास उन्हीअ मारियो आहे त हाणे देरि न करियो, बसि मुंहिंजाब मूजिबि धीउ उन्हीअ खे ॾिनी ऐं शादीअ जी तयारी कयो। बादशाह जो हुकुम ॾियणु ऐं दुल्हन शरणनि जो वॼणु चौधारी ख़ुशीअ जा हुल मची विया। गोड़ त शहज़ादे जी अखि खुली पई ऐं बाग़ाई खां पुछणु लॻो त ॾे ख़बर हीउ गोड़ छा जो आहे, दुल शरणायूं छो पियूं वॼनि। बाग़ाई चयो त तोखे ख़बर कान्हे त राकास जे मारण लाइ बादशाह वॾो इनाम रखियो हो। हींअर बादशाह खे कंहिं कूड़ हणी वञी ॿुधायो आहे त राकास मूं मारियो आहे, सो शायदि बादशाह पंहिंजी न्याणी उन सां थो परिणाए। शहज़ादो ॻाल्हि ॿुधी अजब में पइजी वियो ऐं मालीअ खे चयईं त हाणे वारो कर, राकास खे मारियो मूं ऐं परिणजनि था ॿिया, इहा ॻाल्हि ॾाढी ख़राबु थींदी। तंहिं करे हाणे बादशाह खे वञी चओ त तकड़ करे न्याणी न परिणायो, उन राकास जो वॾो भाउ सांझीअ वेर वठणु ज़रूरु ईंदो, उनखे जेको मारे संग बि उनखे ॾिजो। माली उथी भॻो ऐं सारो ज़िक्र अचे बादशाह सां कयईं। कुहाड़ीअ वारो जो हेसि ताईं कपिड़नि में न पे मापियो, तंहिंजा त ॾंद ई भीड़जी विया ऐं थड़कणु लॻो। बादशाह ॻाल्हि ॿुधी चयो त वाह जी ॻाल्हि कई अथई, अड़े कुहाड़ीअ वारा जवान, सांझीअ तुंहिंजो ऐं राकास जे वॾे भाउ जो मुक़ाबिलो आहे। कुहाड़ीअ वारे चयो साईं मूं तौबा कई, इहो त ठहियो, पर राकास जो नंढो भाउ बि मूं कोन मारियो, मूंखे जीदान मिले। बादशाह वधी ॾांटे वारे ऐं रबे वारे खां पुछियो त अड़े अव्हां सच ॿुधायो त राकास कंहिं मारियो। हू ॿई खौफ़ खां चवणु लॻा बादशाह सलामत, माफ़ी मिले, असां न राकास मारियो आहे, न ई का ख़बर अथऊं त कंहिं मारियो। बादशाह वरी मालीअ खे चयो त तूं भर में हुए ॿुधा त राकास कंहिं मारियो आहे। माली चवणु लॻो त हुज़ूर सॼी हक़ीक़त हीअ आहे त हिकिड़ो परदेसी जवान जो मूं वटि महिमान आहे, उन ई मुर्सी कई आहे ऐं इनाम बि उनखे ॾिनो वञे। आख़िर बादशाह उन नौजवान खे घुरायो। शहज़ादो बि ठही ठुकी बादशाह वटि अचे हाज़िर थियो। बादशाह हुनखे परे खां ॾिसी दिलि में हुनखे दाद ॾियणु लॻो। वेझो अचण ते शहज़ादे खां पुछाईं त ए नौजवान, राकास तो मारियो आहे? शहज़ादे हावकार कई। तंहिं ते बादशाह चयसि त सांझी उन राकास जो वॾो भाउ अचिणो आहे, उन सां मुक़ाबिलो कर त वाइदे मूजिबि तोखे इनाम ॾिनो वञे। शहज़ादे इहा ॻाल्हि ॿुधी खिली ॾिनो। बादशाह पुछियुसि त खिली छो थो? तंहिं ते शहज़ादे चयसि त साईं, राकास जो को बि नंढो वॾो भाउ कोन्हे, हू त नामुराद हिकिड़ो ई हो जो ढेर थी मरी वियो। मूंखे अव्हां जे इनाम जी बिल्कुलु ख़बर कान हुई, पर जॾहिं दुल शरणायूं ॿुधुमि तॾहिं अव्हां जे मालीअ खां पुछियुमि, जंहिं सारी ॻाल्हि करे ॿुधाई। उन खे मूं ॿिए राकास जे अचण जो चई अव्हां ॾांहुं मोकिलियो त जीअं उहे कूड़ा पहलवान भॼी वञनि ऐं इनाम हक़दार खे मिले। बादशाह हुन जे ॻाल्हाइण जी फज़ीलत, बहादुरी ऐं अकुल मां सम्झी वियो त हीउ को बादशाही ॿारु आहे ऐं दिलि में ॾाढो ख़ुशि थियो त अहिड़ो अकुल वारो नाठी त मूंखे ॻोल्हे बि कोन लभे हा। पोइ यकदमि शादीअ जो हुकुम ॾिनाई ऐं ॾाढे धाम धूम सां शहज़ादीअ जी शादी थी वई ऐं अधु बादशाही बि मिलियसि। घोटु कुंवार ॾाढो ख़ुशि गुज़ारणु लॻा। न ॻणती न ओछिड़ो, कादुर जी कुदरत आहे, कॾहिं ॾुख, कॾहिं सुख, कॾहिं रोअणु ऐं कॾहिं खिलण जो वारो ईंदो आहे। शहज़ादीअ जी माउ गुज़ारे वई हुई, बाक़ी माटे जूं माऊं हुयुसि से संदन एॾो कुर्ब ॾिसी दिलि में सड़णु लॻियूं ऐं हुनखे उथंदे वेहंदे सताइण ऐं बेज़ार करणु लॻियूं। शहज़ादे वीचारे हुननि जा अज़ाब सही हिकिड़े ॾींहुं शहज़ादे वटि आई ऐं रोई अचे चयईंसि त हाणे हिननि मुंहिंजो हिते रहणु ज़हरु करे छॾियो आहे। मुंहिंजी मर्ज़ी आहे
त पाण ई शहर छॾे कंहिं ॿिए पासे हली रहूं। उते न ही हूंदियूं ऐं न कुझु करे सघंदियूं। शहज़ादे जो ज़ाल सां घणो प्यारु हूंदो त यकदमि खणी ॻाल्हि मंज़ूरु कई। पोइ बादशाह खां मोकिलाए ॿई ज़ाल मुड़ुस ख़ुदा ते तवकल रखी उथी पंधु पिया। हलंदे हलंदे आख़िर कंहिं ॿिए बादशाह में वञी पहुता। उते का जाइ वठी रहणु लॻा। शहज़ादो दिलि में चवणु लॻो त खाधे खूह बि खुटी वेंदा आहिनि। चङो ईअं थींदो त का नौकिरी हथु करे मज़े सां वक़्तु गुज़ारिजे। हिकु ॾींहुं पको इरादो करे उन शहर जे बादशाह वटि लंघी वियो ऐं नौकिरीअ लाइ अर्ज़ु कयईंसि। बादशाह हुनखे पाण वटि पहरेदार करे रखियो। बादशाह जे महलात ते टे ॿिया बि चौकीदार हुआ। बादशाह शहर जे वाह सवाह लहण लाइ कॾहिं कॾहिं चमड़ा पोश करे पाण वञी शहर घुमंदो हो। शहज़ादे जी आदत हुई जो महलात ते पहरे जो पहर पूरो करे वरी पाण मुरादो अचे शहर ते पहरो ॾींदो। बादशाह हुनखे कई दफ़ा ईअं कंदो ॾिसी दिलि में चवणु लॻो त हीउ कहिड़ो न हलाली आहे जो सॼी राति पहरो ॾिए थो, पर मूंखे कॾहिं बि नथो ॿुधाए। तंहिं करे बादशाह हिन ते महिरबानी थियणु लॻो। शहज़ादे जे घर में उमेदवारी हुई ऐं वक़्त ते खेसि सदा सुहिणो पुटड़ो ॼाओ। ॾींहं गुज़रंदा रहिया ऐं बादशाह हिन ते ॾींहों ॾींहुं वधीक महिरबानी थींदो वियो। हिकिड़ी राति शहज़ादो महलात जे पहिरे खां वांदो थी शहर ते चौकी ॾियणु वियो। चौकी ॾींदे छा थो ॾिसे त हिकु माई आहे जो आलीशान कपिड़नि ऐं सोननि ज़ेवरनि सां बादशाह जे महलात मां ॿाहिरि निकिरियो थी वञे। माईअ खे वेझो अचे शहज़ादीअ चयो, ए माई, हिन बेगाह वक़्तु अकेली केॾांहुं थी वञी? पर माईअ को बि जवाबु न ॾिनो ऐं माठ करे हलंदी रही। शहज़ादे वरी हकल करे चयोसि, ए माई, हिन वक़्तु केॾांहुं थी वञी? तंहिं ते माईअ वराणियो त आउं बादशाह जी लक्ष्मी आहियां ऐं मां हींअर बादशाह खां कावड़जी वञी रही आहियां। कुदरत ख़ुदा जी उन वक़्तु बादशाह बि घुमंदो फिरंदो उते अचे लिकी लिकी उन्हनि जूं ॻाल्हियूं ॿुधणु लॻो। शहज़ादो माईअ जी ॻाल्हि ॿुधी अरमान करणु लॻो। माईअ खे घणो रोकियईं पर हुन हिकु बि न ॿुधी। शहज़ादे पंहिंजे बादशाह जे लक्ष्मी वेंदे ॾिसी माईअ खे चयो त नेठि तूं कंहिं कोल ते मोटंजांइ? माईअ चयो त हाओ, जेकॾहिं को माण्हू मुंहिंजे अॻियां पंहिंजो पुटु कुई बादशाह तां क़ुर्बान करे त आउं वरी बादशाह वटि मोटी वेंदसि। शहज़ादे चयोसि त मूंखे तुंहिंजो शर्त क़बूलु आहे। शहज़ादो माईअ खे उते तरसाए पाण डोड़ंदो आयो ऐं पंहिंजे ज़ाल खे अची चयईं त अॼु पंहिंजे बादशाह जी लक्ष्मी थी हुन खां रुसियो वञे। तंहिं करे बादशाह जी लक्ष्मी वराइण लाइ पंहिंजे ॿचिड़े जी क़ुर्बानी करणी आहे, सो तूं रंज न थिजांइ। शहज़ादे जे ज़ाल चयो त आउं बि तव्हांजी, हीअ शइ बि तव्हांजी, जंहिंमें तव्हीं ख़ुशि उन में असीं अॻे ई ख़ुशि आहियूं। पोइ शहज़ादे यकदमि पंहिंजो मासूम ॿचिड़ो खणी अचे हुन माई जे अॻियां कुठो ऐं माई हुनजी हीअ क़ुर्बानी ॾिसी वापसि महलात ॾांहुं हली वई। बादशाह हुनजी एॾी वफ़ादारी ॾिसी हैरान थी वियो। दिलि में चयईं त अॻे सॼी राति पहरो ॾींदो हो पर ॻाल्हि न कंदो हो। अॼु त अहिड़ी क़ुर्बानी कई अथसि सो सुबुह जो ज़रूरु अचे ॻाल्हि कंदो। शहज़ादो सॼी राति पहरो ॾेई सुबुह जो मोल पुटड़ो खणी उथी घर ॾांहुं रवानो थियो। पुटड़े खे गुसुल ॾेई कफ़न दफ़न करण खां पोइ मोटी अचे दरबार में वेही रहियो। बादशाह दिलि में चयो त इजो थो रातो की ॻाल्हि करे, पर ॾिसंदे ॾिसंदे कचहरी उथण जो वक़्तु थी वियो पर शहज़ादे कुझु बि कोन। बादशाह खे माठ अची वई। दिलि में चवणु लॻो त अहिड़े हलाल पाई पंहिंजो पुटु बि कोन कंदो, हुनखे ज़रूरु नेक बदिलो ॾियणु घुरिजे। ॿियो ॾींहुं थियो। बादशाह पंहिंजे अॻिए वॾे वज़ीर खे कढी हुनखे पंहिंजो वॾो वज़ीर मुक़ररु कयो ऐं खेसि घणा इनाम इकराम ॾेई ख़ुशि कयईं। शहज़ादो त पंहिंजी ईमानदारी सां वज़ारत हलाइणु लॻो पर अॻिए वज़ीर खे अचे साड़ थियो, सो हुनखे नुक़सानु रसाइण लाइ बहाना ॻोल्हणु लॻो। हिकिड़े ॾींहुं बादशाह जो माली बादशाह खे अचे चवणु लॻो त साईं, अव्हां जे बाग़ में जेको सुहिणनि गुलनि वारो वणु आहे तंहिंखे अलाए छा थी वियो आहे जो रोज़ु बरोज़ु सुकंदो वञे थो। मूं घणा इलाज कया आहिनि पर मूंखां ज़ोर आहे ऐं हाणे त सफ़ा सुकण में आहे। महिरबानी करे उन जो इलाजु करायो। बादशाह त को बि ध्यानु कोन ॾिनो। माली बि 2-3 भेरा बादशाह खे साॻियो अर्ज़ु कयो पर बादशाह ध्यानु ई न ॾिनो। उते कचहरीअ में ॿिए मुल्क जो हिकु सौदागर बि वेठो हो जंहिं मालीअ खे चयो त अबा, उन वण जो इलाजु हीअ आहे
त का सती जती ज़ाल मुड़ुस उन वण जे पाड़ में वेंझनि त उनखे बीमारी छॾे वेंदी। बादशाह सौदागर जी ॻाल्हि ॿुधी नौकरनि खे सती जती ज़ाल मुड़ुस आणण जो हुकुम ॾिनो, पर शहज़ादे नौकरनि खे रोके बादशाह खे चयो त साईं, अजाई तकलीफ़ करण जी ज़रूरत कान्हे। मुंहिंजी ज़ाल ऐं मां जीअं ॼावा आहियूं त कंहिं ॿिए इंसान जो अंगो न ॾिठो अथऊं, तंहिं करे असां उन कम जी पूराई कंदासीं। उते अॻिए वज़ीर खे वेर वठण जो बहानो हथ अचे वियो, सो बादशाह खे चयईं त साईं हीउ कूड़ थो ॻाल्हाए, हिन जी ज़ाल बदचलन आहे। ॿियो त ठहियो ख़ुदि मूं सां बि लिहाज़ अथसि। अवां दानिशमंदी हूंदे बि हिन जे ॻाल्हि ते खणी इतबार कयो आहे। शहज़ादो ॻाल्हि ॿुधी बादशाह खे चवणु लॻो, साईं असांजो हिकु ख़ुदा शाहिदु आहे, हीउ नाहक बुहतान थो हणे, हिन वटि का बि साबिती कान्हे। तंहिं ते बादशाह अॻे वज़ीर खे चयो त चङो, तूं हुन जे ज़ाल जी का पकी निशानी ॾेखार, न त तोखे फांसीअ ते लटकाए वेंदो। वज़ीर 4-5 ॾींहंनि जी मोहलत घुरी ऐं ख़ुशि थी पंहिंजे घर ॾांहुं रवानो थियो। नाणे जा थेला भरे हिकु वॾे दूते खे ॾिनई ऐं उनखे चयईं त तूं बादशाह जे वज़ीर जे ज़ाल जूं के बदन जूं ख़ासि निशानियूं ॾिसी अचे ॿुधाए त हुन खां बि वधीक इनाम मिलंदई। दूती एतिरा पैसा ॾिसी यकदमि तयारु थी वई ऐं हुनखे चयईं त बसि ॻाल्हि बि एतिरी, तूं 3 ॾींहं निशानूं लड़ी। पोइ दूतीअ छा कयो जो आलीशान कपिड़ा खणी सिबायाई ऐं ॿियूं बि सुखड़ी पाखड़ी जो सामान खणी नौकर चाकर साण करे वॾे ठठ ठाह सां उथी वज़ीर जे ज़ाल ॾांहुं हली। महलात जे अंदरि न्यापो ॼारे मोकिलियईं त तुंहिंजी मासी जा फलाणी विलायत मुई सा अॼु तोखे मिलण आई आहे। शहज़ादे जी ज़ाल जे मासी त हुई कान, पर सम्झई त आउं नंढी आहियां, शायदि मूं न ॾिठी हुजे, मुंहिंजी मासी हूंदी, सो बानियूं मोकिलियईं त यकदमि वठी अचोसि। दूती अंदरि अचे रोंदे भाकुर पातुसि ऐं हुनखे हेॾां होॾां जूं लहवारियूं ओभारियूं ॻाल्हियूं ॿुधाइण लॻी। शहज़ादे जी ज़ाल जो बि गुमान लही वियो ऐं हिनखे सॻी मासी सम्झण लॻी ऐं वेही हुनखे पंहिंजो हाल अहिवाल ॿुधाइण लॻी। मतिलबु त दूतीअ प्यारु ॾेई हुनजा सभई शक शुबा दूरि करे छॾिया। पोइ दूती राति बि उते रही पई। जॾहिं सुबुह थियो तॾहिं शहज़ादे जे ज़ाल खे चयईं त अचो त मां पाण गॾिजी वेंदियूं। उहो बि वीचारी मासीअ जी मर्ज़ी ॾिसी कंधु न कढाए सघी ऐं ॿई गॾिजी वेंझण लॻियूं। वेंझंदे दूतीअ हिन जे चेल ते बीठल तिर ताड़े वरितो। वेंझी सिंझी ॿई अचे मानी खाइण लॻियूं ऐं मानी खाईंदे दूतीअ जी अखि ओचितो वरी हिकु आलीशान कौरे ते पई। शहज़ादे जे ज़ाल खां पुछईं त मां हीउ कौरो किथां आंदो अथई? हिन चयो त मासी, इहो बादशाह मुंहिंजे मुड़ुस खे सूखड़ी करे ॾिनो आहे। तंहिं ते दूती चवणु लॻी त मां इहो कौरो त मूंखे ॾे, तुंहिंजी का निशानी मूं मासीअ वटि बि रहे। शहज़ादे जी ज़ाल दिलि में चवणु लॻी त हाणे कीअं करियां, कौरो ॾींदसि त मुड़ुसु नाराज़ थींदो जो हुनखे बादशाह सूखड़ी करे ॾिनो आहे, ऐं जे न ॾींदसि त मासी चवंदी त हेतिरी दुनिया हूंदे हिकु नंढो कौरो नथी ॾिए। नेठि दूतीअ खे चयईं त मासी, भले कौरे जी ॻाल्हि आहे, खणी वञ। दूती उहो ॾींहुं बि सॼो उते रही शहज़ादीअ खां मोकिलाए उथी हली ऐं सिधो अचे अॻे वज़ीर खे निशानी बि ॿुधायई ऐं कौरो बि हथ में ॾिनईंसि। वज़ीर ॾिसी ख़ुशीअ में न पियो मापे। 2-4 पैसा विया त छा थियो, बादशाह जे अॻियां त सचो थींदुसि। सो ॾाढा दुल धमाम वॼाए वॾे फ़ख़्र सां उथी बादशाह ॾांहुं हलियो। बादशाह कचहरीअ में अचे शहज़ादे जे मुंहं ते बादशाह खे चयईं त साईं, हिन खां पुछो त बराबरि हुन जे ज़ाल खे चेल ते कारो तिरो आहे। बादशाह शहज़ादे खां पुछो, जंहिं हाकार कई। पोइ कौरो कढी खणी बादशाह जे अॻियां रखियईं। चयईं साईं, हीअ अथव ॿी निशानी। बादशाह ॾिठो त बराबरि हीउ सचो आहे, हीउ कौरो बि मूं ई शहज़ादे खे सूखड़ी करे ॾिनो हो। सो यकदमि शहज़ादे खे वज़ीर तां लाहे खणी हथ कड़ियूं हणायांसि ऐं अॻे वज़ीर खे वरी वज़ीरी ॾेई छॾियईं। जॾहिं वज़ीर दुल शहनायूं वॼाईंदो बादशाह ॾांहुं ते वियो, तॾहिं शहज़ादी ज़ाल हिकु बानी मोकिली त वञी हक़ीक़त लही अचु त हीअ ओचिता दुल धमामा छाजे करे पिया वॼनि। बानीअ वञी पुछा करे ॻाल्हि मालूम कई, मोटी अची हुनखे ॿुधाईं त अॻे वज़ीर खे अहिड़ी तरह वज़ीरी मिली आहे ऐं तुंहिंजो मुड़ुसु फांसीअ थो चढ़े। शहज़ादे जी ज़ाल इहा ॻाल्हि ॿुधी उमाल खणी
गोॾनि ते धकु हयो छो त पंहिंजे वढे जो न वेझो न तबीब। आख़िर सोच वीचारो करे बादशाह जे ख़ासि रकासा वटि आई ऐं हुनखे रोंदे चयईं त हर तरह मुंहिंजे सिर जो सहारो थो फांसी चढ़े, ख़ुदा जे नाले मुंहिंजी मदद कर। रकासा हुनखे बेहाल थींदो ॾिसी खेसि दम दिलासा ॾिना ऐं पोइ हुन सां सलाह करे तयारु थी बादशाह वटि वई ऐं चयईं त बादशाह सलामत, मुंहिंजी भेण अव्हां जे कचहरीअ में ॻाइण लाइ परे खां कशाला करे हिते आई आहे। अव्हां पाण वटि अचण जी महिरबानी करे इजाज़त ॾियोसि। तंहिं ते बादशाह चयो त तुंहिंजो राग त रोज़ानो पिया ॿुधूं, अॼु तुंहिंजे भेण जो नओं आवाज़ु ऐं नई सदा ॿुधबी। शहज़ादी हार सिंगार करे बादशाही कचहरी में वई, साम्हूं मुड़ुस खे ॿधलु ॾिसी अखियुनि मां आब वहणु लॻुसि। शहज़ादो बि हुनखे ॾिसी सड़ी वियो ऐं अखियुनि मां ॻोढ़ा ॻाइणु लॻो। बादशाह हुनखे ॻाइण लाइ हुकुम ॾिनो। बसि साज़ सुरूद वॼणु शुरू थी विया। शहज़ादी ज़ाल अहिड़ो त दर्दी राग ॻायो जो बादशाह खे लहूं लहूं में लही वियो। हुनखे चयईं त घुर जेकी घुरणो हुजे। तंहिं ते शहज़ादी ज़ाल चवणु लॻी त बादशाह सलामत, मूंखे टके टुकर जी बुख कान्हे। मां अव्हां जो नालो ॿुधी परे खां कशाला कढी अव्हां वटि फ़रियाद खणी आई आहियां। ख़ुदा लॻ मूं मिसकीन जो अर्ज़ु अघायो। बादशाह चयो त तोखे जेकी चवणो हुजे सो बिना डप चई ॾे, मां तुंहिंजो इंसाफ़ ज़रूरु कंदुसि। तंहिं ते शहज़ादे जी ज़ाल रोई चवणु लॻी त साईं मुंहिंजा अव्हां जे भर वारे बादशाह जे कचहरीअ में राग ॻाईंदी आहे। हिकु ॾींहुं अव्हां जो वज़ीर मूं वटि आयो ऐं मुंहिंजो राग ॿुधी मुंहिंजा हेतिरा पैसा ऐं मणिया मुंडियूं चोरी करे भॼी हिते आयो आहे। मां साईं जन खे दान ॾियणु आई आहियां त जीअं अव्हां मूंखे पंहिंजो हक़ु ॾियो। बादशाह ॻाल्हि ॿुधी वज़ीर खां कड़को करे पुछो त ॻाल्हि छा आहे। तंहिं ते वज़ीर चयो, साईं हीअ अलाए केरु आहे ऐं किथां आई आहे, मां त हिन खे सुञाणा बि कोन थो। हीअ मूंखे नाहको बदनाम थी करे। वज़ीर जी ॻाल्हि ॿुधी शहज़ादे जे ज़ाल चयो त साईं अव्हां जो वज़ीर कूड़ थो ॻाल्हाए। हुन खां कसम भराए पुछो त हिन खां अॻु हिन मूंखे कॾहिं ॾिठो बि न आहे या मुंहिंजे सामान जी चोरी न कई आहे। वज़ीर 10 क़ुरान मथे ते खणी बीह रहियो। चयईं, साईं मूं हिन जी न चोरी कई आहे ऐं न हिन खे उमिरि में कॾहिं ॾिठो अथमि। मां हिन खे सुञाणा बि कोन थो। उते शहज़ादी ज़ाल यकदमि चयो त साईं जे हिन मूंखे कॾहिं बि न ॾिठो आहे त पोइ मुंहिंजो बेगुनाह मुड़ुसु छो थो फांसीअ चढ़े। उते वज़ीर जूं ॿ बि वयूं त 6 बि वयूं। दिलि में चयईं त हाय, तंहिंखां हुनखे उहे पैसा भरे ॾियां त वज़ीरी त न वञे हा। बादशाह यकदमि हुनखे फांसीअ जो हुकुम ॾिनो ऐं शहज़ादे खे यकदमि वॾे धाम धूम सां पाण वटि साॻियो वज़ीर मुक़ररु करे रखियईं ऐं वॾा वॾा इनाम ॾेई हुनखे ख़ुशि कयईं। ऐं पोइ शहज़ादो ऐं संदसि ज़ाल अॻे वांगुरु पाण में खीरु खंडु थी विया। थोरे घणे ॾींहं बादशाह खां मोकिलाए शहज़ादो शहज़ादी समेत पंहिंजे असुलु मुल्क मोटी आयो ऐं अचे पंहिंजे पीउ सां मिलियो। जको राणियुनि जे चवण पुठियां उॿारो थी हेकर त हिन जे क़त्ल जो हुकुम ॾेई वेठो हो, पर पोइ तुर्त ई मामले खे सम्झी वियो ऐं ॾाढो पछतायो आई ऐं रोई रोई अखियुनि जो नूर बि विञाए वेठो। हुन राणनि खे बि अॻे मुल्क नेकाली ॾियारे छॾी हुई ऐं हाणे जो पंहिंजो सिकीलधो पुटु हीअं जीअरो जाॻंदो पंहिंजे अखियुनि अॻियां ॾिठाई सो ॾाढो ख़ुशि थी वियो ऐं हिकदमि हुनखे पंहिंजो तख़्त नशीन बनाए पाण सां गॾु दरबार में वठी आयो ऐं हुन खां रोई माफ़ी वरिताई ऐं पोइ सभु गॾिजी हमेशह पंहिंजी इज़त आबरूअ ऐं राज भाग सां ख़ुशि गुज़ारणु लॻा।